आई देखिए हमरा से पहले बहुत कलाकार रवा साहब के भजन भी सुनैले, सोहर भी सुनैले और काफी टाइम भी हो गया, तो हम ज्यादा टाइम खाइब ना और एगो आशीर्वाद के तौर पे छोटा सा मैया के गीत सुनैला के बाद कुछ सोहर गाई, कुछ लोग गीत गाई, ओकरा बाद जैसन गार्जियन के और हाँ निशान भैया ना, निशान भैया के तरफ से हमने के जावे के मौका मिला, तो बहुत बहुत धन्यवाद दिया चाहो। और देखिए जब हमने यहाँ कोई भी ऐसा शुभ कार्य हो खेला, बियाह हो को चाहे सोहर के माहौल हो को छठिहार हो को, तो हमनी के घर के हमनी के माई बहन मैया के एगो गीत गावे जा, एजा बैठल बड़ी लोग माई बहन लोग, आवाज क्लियर आवत है ना? अगर ना सुनाई दी तो बताइए। तो बबुआ के आशीर्वाद खातिर हमें गीत गावत है। अरे की जवानी आशीषिया मैया शाश्वत बाबू खातिर गावत, खैर हमरा के लौकत देखन कहाँ बड़े, लेकिन बबुआ खातिर कि जवानी आशीषिया मैया अरे लावा उसके दिहलू कि उहे आशीषिया ना हो कि उहे आशीषिया ना मैया हमरा शाश्वत बाबू के दिहत हो कि उहे आशीषिया ना, मैया हमरा बाबू के दिहत हो कि उहे आशीषिया ना। दुनिया की लाड भैया, दुनिया की लाड भैया लावली झुलवा हो कि झूली रे झूली ना। दुनिया की लाड भैया लावली झुलवा हो कि झूली रे झूली ना, हो कि झूली रे झूली ना। मैया मोरी गावली दिया हो कि झूली रे झूली ना, मैया मोरी गावली दिया हो कि झूली रे झूली ना। हमारा आवाज सुनाई नहीं के लिए तो थोड़ा सा संभाल लीजिए। कहे के बा भैया देखिए एजा हमनी के माई बहन बैठल वालो, त इनका लोग खातिर हम गाई जवानी आशीषिया मैया, जवानी आशीषिया मैया सीता सुंदर के दिहलू हो कि उहे आशीषिया। जवानी आशीषिया मैया सीता सुंदर के दिहलू हो कि उहे आशीषिया ना, हो कि उहे आशीषिया ना। केकरा के आ मैया बहुआ रो दे दिहलू हो कि उहे आशीषिया ना, मैया बहुआ रो दे दिहलू हो कि उहे आशीषिया ना, मैया बहुआ रो दे दिहलू हो कि उहे आशीषिया ना, मैया बहुआ रो दे दिहलू हो कि उहे आशीषिया ना, मैया बहुआ रो दे दिहलू
एकरा कहल जाओ तो माई के भजन हो गई, अब बबुआ खाती या माई बहन लोग खाती आशीर्वाद हो गई।